मांद्रे मतदारसंघात जे जे कितें केले हे माझे जे प्रमुख कार्यकर्ते आहात त्यांनी सांगलेले आहा या कार्य करता असताना ह्या मांद्रे मतदारसंघाची जनता प्रामुख्यान हरमल गावची माझी भाव भयणां सगळ्यांक खबर आहा चढ उलयना पण इतले सांगता ज्या पद्दतीन हरमल गांवान आज सगळ्या माझ्या भाव भयणांनी या प्रचाराचो नारळ दवरपाक म्हणजे सुरवात करपाक जो पाठिंबो दाखयल्लो आहा दाखवून दिता की नक्कीच येणाऱ्या 14 फेब्रुवारी म्हणजे 2022 जी विधानसभेची निवडणूक जी आहा या 14 फेब्रुवारी ती भरपूर मतां या हरमल गांवांसून ते दितले आणि हे करता असताना नक्कीच त्यांच्यानी विश्वास दाखयतले की माझे कार्य गेली 3.5 वर्सां भारतीय जनता पक्षाचो आमदार म्हणून आणि भारतीय जनता पक्षाच्या आमदाराचो सरकार म्हणून जो भाग म्हणजे भितर असताना टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन गोवा टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन माध्यमातून असो सरकाराच्यो वेगवेगळ्या योजना असो सरकाराचे इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट जसे नमूद केले हे वेगवेगळे प्रोजेक्ट असो हे नक्कीच जाल्यात उरल्यात ते फुडें वतलो कांयच म्हणना विरोधकांक इतले सांगता त्यांच्यानी पळोवचें की येणाऱ्या 2022 सोंपच्या पयलीं जे म्हणजे ते तुयातले हॉस्पिटल असो इलेक्ट्रॉनिक सिटी असो 30 mld वॉटर ट्रिटमेंट प्लांट असो हे सगळे कार्यान्वित जातले हांव कोणाकच ब्लेम करना पण ते इतले सांगता की जनता माझ्या फाटीची आहा जनता विश्वास आसा दयानंद सोपटे तो विश्वास म्हणजे खंय तरी काम करताना दाखयल्लो आसा आणि ह्याच कार्याच्या माध्यमातून नक्कीच ह्या हरमल गांवान आणि हरमल गांवा सगळे मांद्रातली 9 पंचायतीची जनता जी आहा ती एक संघ फाटची रोखली आणि परत म्हाका देव देवताचो आशीर्वाद त्याच बरोबर माझ्या भाव भयणांचो पाठिंबो नक्कीच मेळटलो आणि आमदारय घडयतले इतले सांगता परत एकदा ह्या सगळ्या कार्यकर्त्यांचे मनापासून स्वागत आम्ही ठामपणे सांगू शकतात येणाऱ्या 22च्या ह्या इलेक्शनात भाजपाचेच सरकार जातले कारण आणि ह्या भाजपाच्या सरकारान आमचो जो उमेदवार आसा तो निश्चितच आमदार असतलो आणि खरीच गरज आसा आम्ही सगळ्यांनी हे फावट आमच्या उमेदवाराक आमदार म्हणून निवडून दिवन विधानसभेत धाडूंक जाय झाले ना ते खंय तरी 3.5 वर्सां न्हू पूण दीड वर्साच्या कालावधीन भाईन या मांद्रे मतदारसंघाचो काया पलट करून दाखयलो आसा आयज खंय तरी विरोधक सांगतात माझे हे प्रोजेक्ट उरले माझे ते प्रोजेक्ट उरले हे प्रोजेक्ट त्यांचे स्वतःचे कोणाचेच प्रोजेक्ट न्हू हे प्रोजेक्ट सरकाराचे आसा खंय तरी ते पदाचेर असल्या कारणान त्यांच्यानी ते प्रोजेक्ट फुडें व्हरपाचें काम केल्लें आसा तर ही आशिल्ली गोमंतकाची सकाळची मुखेल खबरां मेळ्या गोमंतकाच्या फुडल्या खबरांक खंयच वचूं नाकात पळयत रावात गोमंतक TV